வணக்கம் நம்ம அந்த பதிவில் வந்து சாந்தி மந்திரங்களை பார்க்குறோம் சாந்தினா பொதுவாக என்னென்னா அமைதி சாந்தி பஞ்சகம் இது வந்து ரெகுலராக நீங்கள் வந்து ஒவ்வொரு கர்மாவிலையும் வந்து நம்ம ஓதப்படுறத பார்ப்போம் சாந்தினா அமைதி ஸோ ஒரு கர்மாவை செய்கிறதுக்கு முன்னாடியும் செஞ்ச பின்னடும் அமைதியாக இருக்கணும்ன்றதுக்காக இது வந்து ஓதப்படுது இதோட முக்கியத்துவம் என்னென்னா இந்த சவுண்டு எங்கே இருக்கோ அங்கே வந்து அமைதி தானாகவே வந்து ஏற்படுறோம் சொல்லுவாங்க இல்லையா அவர் அமைதியாக இருந்து ஒரு எடுத்தால் அது நல்லாயிருக்கும்னு சொல்லுவாங்க அதனால் எந்த ஒரு காரியத்தை செய்கிறதுக்கு முன்னாடியும் இந்த சாந்தி மந்திரங்களை நம்ம ஓதணும் இது அப்படியே ஃபாலோ பண்ணுங்கள் இல்லைன்னா போட்டு கேட்கபோது செய்யுங்க அந்த மந்திரத்தை இது வந்து பஞ்சசாந்தின்னு சொல்லி அஞ்சு மந்திரங்கள் இதில் வந்து சொல்லப்பட்டது உங்களுக்கு எப்போ எப்போ டைம் கிடைக்குமோ அப்போல்லாம் இதை கேளுங்க கண்டிப்பாக இது வந்து உங்களுக்கு ரொம்ப பலனளிக்கும் सन्नो मित्रः संवरुणः सन्नो भवद्वर्यमा सन्न इन्द्रो बृहस्पतिः स नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वा त्वमेव प्रत्यक्षम् ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षम् ब्रह्म वदिष्यामि रथम् वदिष्यामि सत्यम् वदिष्यामि तन्मामपतु तद्भक्तारमपतु सन्नो मित्रः संवरुणः सन्नो भवद्वर्यमा सन्न इन्द्रो भृगस्पतिः सन्नो विष्णुरुग्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षम् ब्रह्मासि स्वामेव वा प्रत्यक्षं ब्रह्मावादिशं हृदमवादिशं सत्यमवादिशं तन्मामावीत् तद्वक्तारमावीत् आवीन्मावीत् वक्तारम् ॐ शान्तिस् शान्तिस् शान्तिः सघना भवतु सघनौ भुनक्तु सघवीभ्यं करवावहै तेजस्विना वधीदमस्तु मा विद्विषावहैः ॐ शान्तिः ॐ नमो वाचे या याचानोदिता तस्यै वाचे नमो नमो वाचे नमो वाचस्पदये नम ऋषिभ्यो मन्त्रकृभ्यो मन्त्रपदिभ्यो मामामृषयो मन्त्रकृतो मन्त्रपदय परा दुर्भागमृषीन् मन्त्रकृतो मन्त्रपदीन् परादां वैश्वदेवीं भजमुद्यासगुं शिवामदस्तां जुष्टाम् देवेभ्यः सर्वमे धर्मपृथिवी सर्म विश्वमिद जगते धर्म संद्रस्त सूर्यस्त धर्म ब्रह्म प्रजापति भूदम वदिष्ये भुवनम वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मा अगमिदमुपस्तरणमुपस्तृण उपस्तरण मे भजायै पशूनां भूयादुपस्तरणमगम् भजायै पशूनां भूयासम् प्राणाभानौ मृत्योर्मापादम् प्राणाभानो माशिष्टम् मधुमनुष्ये मधुजनिष्ये मधु वक्ष्यामि मधुमदिष्यामि मधुमदीम् देवेभ्यो वाजमुद्यासकम् शुश्रूषेण्याम् मनुष्येभ्यस्त मा शोभायै पितरोनुमदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ तच्छं योरावृणे महे गातुं यज्ञाया गातुं यज्ञपदये देवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगादु सन्नो अस्तु द्विपदे सं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः